नेपाःया बौद्ध समाजय् सकल प्राणीया भिं कामना यानाः बुद्ध बोधिसत्वपिनिगु स्मरण यानाः सूत्रपाठ यायेगु, धारणी स्तोत्र ब्वनेगु चलन दु। छचाःखेरं वइगु थीथी प्रकारया भय, उपद्रव, रोग, शोक, विघ्न आदिपाखें रक्षा जुइमा धइगु हेतुं थथे पाठ यायेगु चलन न्हापांनिसें हे यानावःगु दुसा नेवाःतय् भिंगु दिं अथवा तिथि चूलाकाः वसपोलपिनिगु धलं दनेगु परम्परा नं दु। ज्वजलपा। झीगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। झीगु समाजय् अप्वः धाये थें बौद्ध मार्गीतय्सं न्हिथं पाठ याना वयाच्वंगु विभिन्न स्तोत्र मध्ये श्री आर्यतारा देवीया स्तुति नं छगू खः। वसपोलया स्तोत्र याये मात्रं हे सकभनं शान्ति जुयाः अष्टमहाभय निवारण जुयाः नाना प्रकारया दुःखं मुक्त जुइ धाइ। नेपाःया महायान बौद्ध धर्मय् थीथी ताराद्यःपिं प्रख्यात जुयाच्वंगु दु। थुकी मध्ये नं हरित तारायात मुख्य ताराया रूपय् मानय् यानावःगु खने दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं संसारया दुःख व भयं उद्धार याना बिज्याइम्ह आर्यतारा व वसपोलया धलं दनागु प्रभावं लाइगु पुण्यया विषयलय् छगू रिपोर्ट तयार यानागु दु। स्वयादिसँ। नेपाःया बौद्ध समाजय् सकसिगु भिं कामना यानाः बुद्ध बोधिसत्वपिनिगु स्मरण यानाः सूत्रपाठ यायेगु, धारणी स्तोत्र ब्वनेगु चलन दु। छचाःखेरं वइगु सम्भाव्य विभिन्न प्रकारया भय, उपद्रव, रोग, शोक, विघ्न आदिपाखें रक्षा जुइमा धइगु हेतुं थथे पाठ यायेगु चलन न्हापांनिसें हे यानावःगु खः। अथे हे अप्वः धया थें बौद्ध मार्गीतय्सं न्हिथं पाठ याना वयाच्वंगु विभिन्न स्तोत्रादि मध्ये श्री आर्यतारा देवीयागु स्तुति नं छगू खः। अतिकं प्रसिद्धगु थुगु स्तोत्र याये मात्रं हे सकभनं शान्ति स्वस्ति जुयाः अष्टमहाभय निवारण जुयाः नाना प्रकारया दुःखं मुक्त जुइगु खः। तारा मांयागु स्मरण याये मात्रं हे फुक्कं भय तरे जुयावनीगु खँ वसपोलया विभिन्न श्लोकय् वर्णन यानातःगु दु। अथे हे नेपाःया महायान बौद्ध धर्मय् विशेष यानाः न्याम्ह तारापिं प्रख्यात जुयाच्वंगु खने दु। गथे कि मामकी तारा, लोचनी तारा, आर्य तारा, वैरधातेश्वरी मध्ये नं हरित तारायात मुख्य ताराया रूपय् मानय् यानावःगु खने दु। स्वनिगःया नेवाः बौद्ध मार्गीतय्सं थीथी बुद्ध धर्मया अभ्यास यानावःगु खने दु। थुकी मध्ये नं आर्यतारा, करुणामय नापं मेमेपिं बुद्ध बोधिसत्वपिनिगु नामोच्चारण यायेगु नं छगू बिस्कंगु आध्यात्मिक अभ्यास खः। निदान कथालय् धयातःकथं न्हापा पोतलक पर्वतयागु दृश्य क्यनातःगु जुल। थ्व थाय् करुणामय व आर्यतारा देवीपिनि अतिकं यःगु थाय् खः। थ्व थासय् बोधिसत्व व बोधिज्ञान प्राप्त याना काये धुंकूपिं सिद्धपुरुषपिं बिज्याइगु खः। थ्व थाय् दक्षिण भारतया धान्यकटक पर्वत लिक्क लाःगु थाय् खः। आर्यावलोकितेश्वर व वज्रपाणि बोधिसत्वया दथुइ दुःख सियाच्वंपिं प्राणीपिन्त छु उपाय याःसा हित जुइ धकाः खँ जुयाच्वंगु इलय् अवलोकितेश्वरं धयाबिज्यात कि आर्यतारा देवीया 108गू नां अथवा गुण स्मरण यायेगु हे दक्वसिबय् उत्तमगु उपाय खः। अथे जूगुलिं वसपोल वज्रपाणि बोधिसत्वं करुणामय, आर्यावलोकितेश्वरयात तारायागु 108 तना कना बिज्याहुँ धकाः बिन्ति याःगु जुल। आर्यतारा परित्राण स्तुति पाठ नांयागु पुस्तकय् वसपोलया 108गू नां उल्लेख जुयाच्वंगु दु धाइ। गथे कि पुष्पतारा, धूपतारा, गन्धतारा, दीपतारा, रसतारा आदि। थथे अनगिन्ति तारापिं मध्ये मुख्यम्ह ताराया रूपय् आर्यतारायात कयातःगु दु। वसपोलयात हरित तारा व मेगु कथं ग्रीन ताराया नामं म्हसीके फइ। आर्य तारा परित्राण स्तुति पाठ धइगु चाहिँ पुस्तक पिकयातःगु दु का। अके चाहिँ तारा द्यःपिनि 108 या नां बियातःगु दु। व वयां अलावा यक्व चाहिँ अनगिन्ति तारा दु। जांगुली धइम्ह नं तारा दु, सप्तलोचनी तारा दु, श्वेत तारा, नील तारा, पीत तारा, हरित तारा, विभिन्न तारा, पुष्प तारा, धूप तारा, दीप तारा, गन्ध तारा, रस तारा। हला, तारा द्यःपिं अनगिन्ति दु। तर वसपोलपिं दक्वसिनं सर्वप्रधान मुख्यम्ह धइम्ह चाहिँ आर्य तारा। हला, जस्तै चाहिँ करुणामय नं 108म्ह नं दु, 306म्ह नं दु, अनगिन्ति दु का करुणामय धइपिं नं। तर सुले मूल आर्यावलोकितेश्वर, अमोघपाश लोकेश्वर धाये थें नं तुं, थ्व तारा नं चाहिँ अनगिन्ति चाहिँ तारागणपिं दु। व तारा मध्ये नं मूलम्ह आर्य तारा, उइत चाहिँ गु झीसं चाहिँ हरित तारा नं धाइ, ग्रीन तारा नं धाइ। तुतलय् च्वयातःगु 108 तना स्वयेबलय् थुकी आर्यताराया गुलिं गुलिं नां हिन्दू धर्मया देवी दुर्गा नाप नं ज्वःलाःगु खने दु। गथे कि सरस्वती, महागौरी, महाचण्डी, विश्वरूपी आदि। अथे हे हिन्दू धर्मय् 10 महाविद्याकथं वसपोल आर्यतारायात नं दुथ्याकातःगु दु। अनुत्तरम्ह महादेवी तारा न्हापांनिसें बुद्ध धर्मय् दुथ्यानाच्वंम्ह देवी खः। लिपा थुम्ह देवी हिन्दू धर्मय् नं दुथ्याकूगु जुल। थथे ताराया नां गुणानुस्मरण चर्या नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्गु परम्पराकथं गृहस्थीतय्त उपयुक्त जूगु अभ्यास खः। थथे वसपोलया गुणानुस्मरण परम्परा इसाया 6गूगु शताब्दीनिसें हे प्रचलनय् वयाच्वंगु खः धाइ। संसारया दुःख व भयं उद्धार याना बिज्याइम्ह जूगुलिं वसपोलयात तारा धाःगु खः धइगु धापू दु। सर्वज्ञ ज्ञान लाभ यानाः अनगिन्ति भक्तजनपिन्त दुःख मुक्त याना बिज्याइम्ह जूगुलिं वसपोलयात सम्बुद्ध नं धायेगु याः। तारायात स्वंगू कथं म्हसीका वःगु दु। गथे कि बोधिसत्व कथं, मातृका देवी कथं व वज्रयान बुद्ध धर्मय् तन्त्रया ज्ञानसत्व देवी कथं कयातःगु दु। वसपोल यक्व कल्प न्हापा हे सम्यक सम्बुद्ध जुयाः धर्म प्रचार यायेगु प्रणिधान याना बिज्याःम्ह खः। सकसिगु दथुइ प्रसिद्धम्ह आर्य तारा देवीया उत्पत्ति बुद्धकालीनय् हे जूगु खः धाइसा झी नेवाः बौद्धतय्गु दथुइ वसपोलया धलं दनिगु परम्परा नं दु। बुद्धकालीनय् चाहिँ सर्वज्ञ मित्र वदान धकाः चाहिँ झीसं स्वयेबलय्, सर्वज्ञ मित्र धइम्ह चाहिँ आर्यतारा व्रत चाहिँ यानावंगु चाहिँ इतिहास दु का। हला, नुगः तर चाहिँ गुलि न्ह्यः गय् धइगु चाहिँ झीसं चाहिँ अनुसन्धान याये माः जुल। बुद्धकालीन धायेबलय् ला यक्व न्ह्यःनिसें चाहिँ झीसं दु हे जुल। झी नेवाः बौद्धतय्गु दथुइ वसपोलया धलं दनिगु परम्परा नं दु। आर्यतारा देवीया उत्पत्तिया विषयलय् थीथी बाखंत थथे दु। कल्पौं कल्प न्हापा दुन्दुभीश्वर तथागतया पालय् वसपोल ज्ञानचन्द्रा नांयाम्ह राजकुमारी जुयाच्वन। वसपोलं न्हिथं बुद्ध बोधिसत्वपिन्त व भिक्षु भिक्षुणीपिन्त दान प्रदान यानाः प्रणिधान याना बिज्याइगु जुल। अतिकं हे धार्मिक व करुणा दुम्ह वसपोलं अनुत्तर सम्यक सम्बोधि प्राप्तिया निंतिं बोधिचित्त उत्पत्ति याना बिज्याःगु जुल। तःधंगु पुण्य वृद्धि याना यंकूगुलिं छन्हु भिक्षुपिन्सं वसपोलं यक्व पुण्य व ज्ञान कया बिज्याये धुंकूगुलिं भविष्यकालय् मिजं जुयाः जन्म कयाः बुद्ध धर्म प्रचार याये फयेमा धकाः प्रणिधान याना बिज्याहुँ धकाः आज्ञा जुया बिज्यात। थनंलि वसपोलं थ्व संसारय् मिसाया रूप धारण यानाः प्राणीपिन्त उद्धार याइपिं म्हो जक दु। उकिं जिं थःम्हं नं मिसाया रूप धारण यानाः हे थ्व संसार शून्य मजूतले प्राणीपिन्त हित यायेगु जुल धकाः धया बिज्यात। अनंलि वसपोलं सकल प्राणीपिन्त तरे जुइगु समाधि पूर्ण यानाः न्हिथं असंख्य प्राणीपिन्त थ्व संसारया दुःखं मुक्त याना बिज्याःगु जुल। थथे प्राणीपिन्त दुःखं तरे याना बिज्याइम्ह जुयाः वसपोल ताराया नामं प्रख्यात जुल। थनंलि वसपोल दुन्दुभीश्वर तथागतं थथे भविष्यवाणी याना बिज्यात। छलपोलं गुथाय् तक थथे अनुत्तर बोधिज्ञानयागु ज्याखँ निरन्तर रूपं न्ह्याका बिज्याइ, उथाय् तक छलपोल ताराया नामं प्रसिद्ध जुइ। थ्व बाखंया अनुसारं वसपोल तारा नं न्हापा झीपिं थें हे छम्ह साधारण मनुष्य खः धइगु सीका काये फइ। गुम्हेसिनं असंख्य काल तक बोधिसत्व चर्या लाभ यायां अन्तय् अनुत्तर सम्यक सम्बोधि लाभ याना काये फुगुलिं सफल जुया बिज्याःगु जुल। न्हापा छगू इलय् आर्यावलोकितेश्वरं असंख्य कल्प तक थ्व संसारयागु जन्म व मरणया दुःखं तरे यानाः उद्धार याना बिज्याःगु जुल। आर्यतारा उत्पत्तिया विषयलय् मेगु बाखं थथे दु। छन्हु आर्यावलोकितेश्वर करुणामय थःगु दिव्य दृष्टिं खुगू लोकय् च्वंपिं प्राणीपिन्त स्वया बिज्याःगु जुयाच्वन। वसपोलं पाप चित्त जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिन्त रक्षा यायेगु हेतुं निरन्तर रूपं कुतः याना बिज्याःगु जुल। आर्यतारा चाहिँ गय् जुयाः उत्पत्ति जुल धयागु सन्दर्भय् चाहिँ गु चाहिँ झीसं चाहिँ थ्व करुणामयनं झी प्राणीपिन्त, सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ गु चाहिँ पापपाखें चाहिँ मुक्त याये, पाप भए चाहिँ गुलि नं चाहिँ पाप चित्त जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिं दु खः। व प्राणीपिन्त चाहिँ पापपाखें मुक्त याये, भयपाखें मुक्त याये धकाः वसपोलं चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ सना बिज्यात का। वसपोल करुणामयनं चान्हि मधासें थ्व संसारया प्राणीतय्त दुःखं मुक्त याये धकाः निरन्तर प्रयास याःसां दुःख सियाच्वंपिं म्हो मजूगु कारणं वसपोलया करुणा उत्पत्ति जुयाः तसकं दुःख ताय्काः थःगु मिखां ख्वबि निफुति हाय्कूगु जुयाच्वन। थुलि सना बिज्यात कि वसपोलं चाहिँ दिन गबलय् रात गबलय् धयाः चाहिँ धाये मफु। अय् जुयाः वसपोलं चाहिँ सना जुजुं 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 गुलि चाहिँ व पापी मनूत चाहिँ निर्मूल याये धयाः सन उलि उलि चाहिँ बढे जुजुं वल। अय् जूगु कारणं यानाः वसपोलया चाहिँ करुणा चाहिँ उत्पत्ति जुयाः व गु चाहिँ सत्त्व प्राणी पापय् चाहिँ लिप्त जुयाच्वंपिं, अज्ञानतां चाहिँ लिप्त जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिं प्रति चाहिँ तःधंगु करुणा उत्पत्ति जुयाः अन चाहिँ वसपोलया चाहिँ मिखां ख्वबि चाहिँ पिहां वःगु जुयाच्वन का। व हे निफुति ख्वबि पृथ्वीइ लानाः अन निम्ह तारापिं उत्पत्ति जूगु खः धइगु किंवदन्ती दु। मिखां ख्वबि पिहां वःबलय् चाहिँ गु चाहिँ निफुति चाहिँ मिखां ख्वबि चाहिँ पृथ्वीलय् लाये मात्रं चाहिँ व निफुति ख्वबिं चाहिँ निम्ह चाहिँ तारा चाहिँ उत्पत्ति जू धयागु चाहिँ झी शास्त्रय् धयातःगु दु का। वसपोल निम्ह तारापिं आर्यतारा व सप्तलोचनी तारा खः। अथे धइगु हरितवर्ण व श्वेतवर्ण निम्ह खः। आर्य तारा व चाहिँ सप्तलोचनी तारा, गु चाहिँ हरित वर्ण व श्वेत वर्ण। आः झीसं चाहिँ ग्रीन तारा, व्हाइट तारा धकाः धायेगु चलन दु। ला व तारा उत्पत्ति जुल। थथे यानाः उत्पत्ति जूपिं वसपोलपिन्सं छगू प्रतिज्ञा नं याना बिज्याःगु जुल। उत्पत्ति जुसेंलि चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ आर्य तारां चाहिँ छु प्रतिज्ञा याना बिज्यात धकाः धाःबलय् चाहिँ छलपोलं चाहिँ गुलि नं चाहिँ सत्त्व प्राणीपिं उपरय् चाहिँ गुलि करुणा भाव तयाः सना बिज्याःगु खः। व अके चाहिँ जिमिसं चाहिँ ग्वाहालि याये। यदि सुनानं ततःधंगु आपत विपत अथवा भय वइबलय् जिगु स्मरण यानाः जिगु नां कयाः धारणी ब्वन धाःसा अथवा जिगु व्रत दना वन धाःसा उम्ह व्यक्तियात वःगु फुक्कं भयपाखें तरे यानाबी धकाः धया बिज्यात। सुं गुम्हेस्यां चाहिँ जितः चाहिँ अयो चाहिँ ततःधंगु आपत विपत परे जुइबलय्, भय वइबलय् चाहिँ गु चाहिँ भयपाखें चाहिँ मुक्त जुइके कारणय् जितः चाहिँ स्मरण यात, जिगु नां काल अथवा चाहिँ जिगु चाहिँ व्रत यात, जिगु धारणी ब्वन वा चाहिँ जितः चाहिँ स्मरण यात धकाः धाःसा जिं उम्ह व्यक्तियात चाहिँ उगु भयपाखें चाहिँ मुक्त यानाबी धकाः चाहिँ छगू छगू अभिवादा चाहिँ कया बिज्याःगु जुयाच्वन का। अय् जुयाः गु चाहिँ करुणामयया चाहिँ ख्वबि चाहिँ उत्पत्ति जू धयागु चाहिँ झी किंवदन्ती दु का। अपार महिमा दुम्ह वसपोलया स्मरण याये मात्रं हे अष्टमहाभय तरे जुयावनी धइगु मान्यता दु। वसपोलयात चाहिँ स्मरण याये मात्रं, वसपोलयात चाहिँ गु चाहिँ झीसं चाहिँ लुमंकाः वसपोलया चाहिँ धारणी ब्वना, स्तोत्र ब्वना, व झीसं याये मात्रं नं अष्टमहाभय धइगु दु का। अष्टमहाभय धइगु चाहिँ राजभय, चौरभय, अग्निभय, उदकभय, विषभय, शत्रुभय, परचक्रभय, धरणीकम्प भय, अयो चाहिँ च्यागू भय दु का। व छु छु भय, राजभय धइगु चाहिँ राजकाजपाखें चाहिँ गुलि नं झीत चाहिँ सरकारपाखें आपत विपत वल, अथवा चाहिँ झीत चाहिँ बन्धनय् लात, झीत कुनातल धकाः धाःसा आर्यताराया चाहिँ झी धारणी ब्वंकेगु, आर्यताराया चाहिँ पाठ यायेगु, आर्यताराया चाहिँ मन्त्र जप यायेगु, अयो चाहिँ चलन दु का। हला, गु यात धकाः धाःसा व बन्धन भयपाखें चाहिँ मुक्त जुइगु। व धायेथें नं तुं चाहिँ चौर भय, खुँया भयपाखें नं चाहिँ झीत चाहिँ विभिन्न चाहिँ आपत विपत वये यः। छाय् धाःसा खुँ खुया यंकल ला सर्वस्व हरण जुइ, झीपिं फुटपाथय् तक नं वये यः। अझ अवस्थाय् नं चाहिँ तारादेवयात लुमंकल धकाः धाःसा व भयपाखें चाहिँ मोचन जुइ। विभिन्न भयत दु का। जस्तै चाहिँ मिया भय जुल, लःया भय जुल, फय्‌या भय जुल, धरणीकम्प भ्वखाय् ब्वइबलय् जुल। अझ चाहिँ च्यागू भययात चाहिँ तरे याइम्ह सु ला धाःबलय् चाहिँ व आर्यतारा देवी। वसपोलया महिमा धइगु छु ला धाःबलय् गु चाहिँ वसपोलयात चाहिँ लुमंके मात्रं थज्याःगु थज्याःगु भय चाहिँ तरे जुयावनी हो। अय् जुया वसपोलया चाहिँ झीगु वज्रयानय् चाहिँ तःधंगु चाहिँ भूमिका दु का। उकिं वज्रयान दुने वसपोलया भूमिका यक्व हे दु। अथे हे अकाल मृत्यु भय तरे यायेया निंतिं वसपोलया धलं दनेगु चलन दु। आर्यताराया धलं दनागु पुण्य प्रभावं झीत छु लाभ जुइ धाःबलय् झीसं चाहिँ गुलि नं चाहिँ नकतिनि धइथें तुं अकाल मृत्यु भय, मखु ला, दकलय् चाहिँ अष्ट भय नाप नापं चाहिँ अकाल मृत्यु भय धइगु छगू दु का। उकिं यानाः दीर्घायु फल प्राप्त जुइगु मान्यता दु। अकाल मृत्यु भय तरे यायेगु छु धाःसा चाहिँ तारादेवया व्रत यायेगु। थ्व व्रत यात धकाः धाःसा गु चाहिँ थःगु चाहिँ अकालं चाहिँ वने माली मखु, थःगु कालगतिं वने दइगु। नाप नापं चाहिँ दीर्घायु फल नं झीत प्राप्त जुइगु। सर्वज्ञ ज्ञान लाभ यानाः अनगिन्ति भक्तजनतय्‌त दुःखमुक्त याना बिज्याइम्ह जूगुलिं वसपोलयात सम्बुद्ध नं धायेगु याः। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् यक्व कल्प न्हापा हे सम्यक सम्बुद्ध जुयाः धर्म प्रचार यायेगु प्रणिधान याना बिज्याःम्ह आर्यताराया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। यदि सुयानं आयु कम जुयाच्वंगु इलय् आयु साधन पुजा यायेगु चलन नं दु। सुं गुम्ह मनूया चाहिँ आयु चाहिँ कम जुयाच्वन धकाः धाःसा झीत छु याकी, आयु साधन पुजा धकाः चाहिँ यायेगु चलन दु का। आयु साधन पुजा धकाः सप्त विधानोत्तर पुजा, सत्त्व पुजा व तारा पुजा नं यायेगु चलन दु। आयु साधन पुजा यायेबलय् छु याइ झीसं धाःबलय् थ्व हे वसपोल आर्यताराया गु चाहिँ सप्त विधानोत्तर पुजा धकाः सत्त्व पुजा नं धाइ, तारा पुजा नं धाइ, व यायेगु चलन दु। थथे पुजा यानागु प्रभावं अकाल मृत्यु भय तरे जुयाः दीर्घायु फल प्राप्त जुइ। अले व यायेबलय् नं चाहिँ झीसं चाहिँ थौं थें नं थौं, थ्व व्रत दनेबलय् थें नं थौं, 108 गुलुपा, 108 दिवा, 108 तिंचा, 108 चाहिँ तोरमा, तोरमा धयो सतु तयाः चाहिँ अन चाहिँ विधिवत चाहिँ च्यावा कलश चाःहिकाः अष्टमंगल अष्टद्रव्य तयाः वज्रधातु मण्डल धकाः आर्यतारा दथुइ बिज्याकाः व वसपोलयात चाहिँ पुजा याये चलन दु का। व पुजाया नं प्रभावं उके चाहिँ पुण्य छु लाइ धाःबलय् चाहिँ झीत नकतिनि धइथें तुं चाहिँ अकाल मृत्यु भय तरे जुयाः दीर्घायु फल प्राप्त जुइ। वसपोलया धलंदनया निंतिं थीथी पुजा ज्वलंत माःगु खने दु। गथे कि पञ्चोपचार पुजा ज्वलं धकाः निबजि, स्वांसिन्हः, घ्यः कस्ति, दाय् आख्यः, पञ्चामृत आदि। आर्यतारा दने माःगु चाहिँ सामग्री धयो, झीसं पञ्चोपचार पुजा सामग्री धया चाहिँ निबजि, घ्यः कस्ति साखः तयाः निबजि जुल, स्वां, सिन्हः, जजंका, दाय् आख्यः, पञ्चोपचार पुजाया सामान दक्वं माल का। वांगु वर्ण मजूगुलिं वसपोलया धलं दनेगु इलय् वांगु कापः, वांगु इतामत व वांगु हे जजंका माःगु खने दु। अले विशेष यानाः थुके तारा द्यः वांगुम्हपति जुयाः झी वांगुया चाहिँ जजंका तयेगु चलन दु। व्रतका न्ह्याबलें नं वांगुया चाहिँ झीसं व्रतका तइ। थ्व व्रतय् न्याता किसिमया फलफुल व मरि छायेगु नं चलन दु। अले फलफुल छायेबलय् नं न्याता जिनिस फलफुल छाइ, मरि छायेबलय् नं न्याता जिनिस मरि छाइ। अय् जुयाः थुके चाहिँ सामान चाहिँ छु छु धाःसा चाहिँ स्वां, सिन्हः, जाकि, ताय्, पञ्चामृत सहित चाहिँ निबजि जुल। अन वयाः चाहिँ स्वांमाः, जाकि गुलपा, अन चाहिँ 108 चाहिँ वांगु इता जुल, कपु मत जुल, अले वांगु जजंका जुल, वांगु चाहिँ मन्दः चाहिँ लायेत चाहिँ कापः जुल, दक्वय् चाहिँ वांगु, वांगु तयेगु चलन दु। अले सादुरु, अर्घ प्वः, अर्घ यायेत चाहिँ ताय् आख्यः, दापू स्वां, इपिं सकतां माःगु जुयाच्वन। थथे धलं दनेगु इलय् थीथी नीति नियम नं पूवंके माःगु खने दु। थ्व हे झ्वलय् त्रिशरण गमन वने माःसा धलं दनीम्ह व्यक्तिं शील ग्रहण याये माःगु खने दु। पूवंके माःगु नीति नियम दकलय् न्हापां ला चाहिँ छुं नं चाहिँ व्रतादि कर्म यायेबलय् झीसं त्रिशरण गमन धकाः मवंसे मगाः का। त्रिशरण गमन वनेमाः, अले गुम्ह चाहिँ व्रत याइम्ह व्यक्तिं चाहिँ पञ्चशील ग्रहण यायेमाः, अष्टशील ग्रहण यायेमाः, अझ फसा चाहिँ दशशील तक नं ग्रहण यायेमाः। तर झी वज्रयानी चाहिँ थ्व पुजा विधि ताःहाकः, अले ताःहाकः जुइगु कारणं यानाः चाहिँ झीसं दशशील इपिं काये धुन धाःसा चाहिँ अन बानी न्ह्यसः पालं याये माल। 12 बजे नं चाहिँ नाघे यानाः पालं याये मज्यू। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ व झीसं चाहिँ पञ्चशील तक जक यायेगु चलन दु का। वसपोलया धलं दनेया निंतिं मुख्य यानाः स्वम्ह गुरुजुपिनिगु आवश्यकता जुइ। थथे धलं दनेगु झ्वलय् वय्‌कःपिं स्वम्ह गुरुजुपिनिगु थीथी भूमिका दु। धलं दनेबलय् छुं मखुसां कम्ति नं चाहिँ स्वम्ह गुरुजुपिं माः का। छम्ह चाहिँ मूलाचार्य जुया बिज्याइ, अले छम्हस्यां चाहिँ गुरुमण्डल दंक्यू, छम्ह अले तपा मण्डल दंक्यू धकाः बुद्ध धर्म संघ मण्डल, अले गु चाहिँ मूल आर्यताराया व्रत मण्डल दंक्यू चाहिँ याना बिज्याइ, अले मेम्ह छम्ह गुरुजुं चाहिँ थ्व बाखं कना बिज्याइ। बाखं धयो चाहिँ आः झीसं बोधिसत्व अवदान जुल, गु व्रत सम्बन्धी खँ जुल, अझ चाहिँ कना बिज्याइ। थन धलं दनेया निंतिं आर्यतारा मन्दः नं दय्‌कातःगु खने दु। अथे हे पञ्चताराया प्रतीक कथं पिण्डपात्रय् दाफुसां छफ्वः छफ्वः तयातःगु दु। गुकियात पुष्पतारा धायेगु याइसा उकी तियातःगु धुँ धूपताराया प्रतीक खः। अथें तुं 108 घ्यः देवा च्याकातःगु दीपताराया प्रतीक खः। व हे कथं तिंचाय् जल तयाः उकी तयातःगु कुसुम अथे धइगु केसरी नस्वांया निंतिं खः। गुकियात गन्धताराया रूपय् कयातःगु दु। अथें तुं सत्तु छु सियाः दय्‌कातःगु नयेबलय् रस वइगु जूगुलिं उकियात रसताराया प्रतीक कथं कयातःगु खने दुसा थुकियात पञ्चतत्त्वया रूपय् नं मानय् यानावःगु खने दु। थथे धलं दंकेगु ज्या यलया थीथी बहालय् छसिकथं जुयाच्वंगु खःसा थुलि पुण्यगु ज्या यलया वज्राचार्य पुजाविधि अध्ययन समितिपाखें न्ह्याका वयाच्वंगु खः। वय्‌कःपिन्सं मेमेगु नं च्वछाये बहःगु ज्याझ्वःत याना वयाच्वंगु खने दु। हिरण्यवर्ण महाविहार झी क्वाःबाःनिसें सुरु याना वयागु जुल। आः थ्व झी यलय् चाहिँ लाःगु 15 बाः, अले अनं वयाः चाहिँ थ्व चाहिँ हाल चाहिँ आः थ्व कान्तिपुर जुल। किपू च्वबाः नं चाहिँ थ्व झी यलय् चाहिँ 15 बाः, 18 बाःलय् दुने लाः। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ आः झीसं सिबा छगू चाहिँ झीथाय् यलय् काये बाकि दनि। आः उखुन्हु चाहिँ अन चाहिँ बुबा काये धुंकाः आः थन चाहिँ झीपिं च्वबा वये जुल। आः च्वबां चाहिँ झी किपुली वनी। किपुलिं नं चाहिँ हानं सिबा कयाः अले गु चाहिँ गन चाहिँ सुरु जूगु खः, अन हिरण्यवर्ण महाविहारय् छकः चाहिँ झीसं धलं दनाः चाहिँ थ्व सिधय्‌केगु ज्या जुइ का। आः जम्मा चाहिँ थन 15 क्वःगु खला, 15 क्वःगु चाहिँ जुल जुइ का। वय्‌कःपिं वज्राचार्य गुरुजुपिं मुनाः जगत हितया निंतिं थुलि बांलाःगु पलाः न्ह्याका वःगु झीसं खंके फइ। वज्राचार्य पुचःपिनिगु मेगु याना वयाच्वंगु ज्याझ्वः धयागु खयेत ला आः ला थौंकन्हय् चाहिँ झीसं चाहिँ न्हूपिं चाहिँ झी चाहिँ यलय् 15 बहालय् चाहिँ आः पुजा वनेमाःगु विहार विशेष यानाः चाहिँ आः बुबा जुल, अन वयाः चाहिँ भिंछेँ बहाः जुल, मखुला तःबहाः जुल। झी यलय् विहारय् च्वंपिं पुजा वनेमाःगु थाय् च्वंपिं गुरुजुपिं, ल्याय्म्ह च्वंपिं गुरुजुपिन्त चाहिँ आः पुजालय् चाहिँ थः मस्यंसे मगाः कुल गुरु, मखुला गु चाहिँ जजमान दुपिन्त कुल गुरु जुयाः चाहिँ थः परम्परां निसें चाहिँ जजमानपिन्थाय् वनाः पुजा चले यायेमाःपिन्त चाहिँ थ्व पुजा सय्‌के माल। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ आः थन पुजा चाहिँ स्यनेकने याना वयाच्वनागु दु का। पुजा स्यनेकने याना वयाच्वनागु दु। आः मेमेगु चाहिँ व्रत धयाः ला चाहिँ छुं नं चाहिँ यःगु ग्वसाः यानागु मरुनि। आः थ्व विहारय् विहारय् वनाः झीसं चाहिँ थ्व तारा व्रत छगू याका वयाच्वनागु दु। वय्‌कःपिन्सं सत्त्व प्राणीपिनि कल्याणया निंतिं थीथी बहाः अथवा त्वालय् च्वंपिं वज्राचार्य कुलपुत्रपिन्त पुजा विधिया ज्या स्यनेकने यानाः वज्रयान पुजा विधिया परम्परा ल्यंकातयेगु कुतः याना वःगु खने दु। आः वज्राचार्य धइम्हय्‌सित चाहिँ वज्राचार्य पुजा विधि धयाः चाहिँ वज्राचार्य गुरुजुपिनिगु संस्था जुल। अले मू उद्देश्य धयाः छु ला धाःसा जगतयात हित याये फय्‌केगु चाहिँ गुरुजुपिनिगु चाहिँ मू उद्देश्य धयाः वः का। गुकिं यानाः न्हूगु पुस्तात नं थ्व प्रति आकर्षित जुयाः पुजा विधिया ज्या सय्‌का वयाच्वंगु दु। गु चाहिँ जगतयात हित यायेत गय् किसिमं ला धायेबलय् सुं नं चाहिँ आपत विपद जुयाच्वंपिं मनूतय्‌त इमित उपकार याये माल। आः पुजा विधि दुबलय् चाहिँ पुजा विधि चाहिँ झीसं चाहिँ थाय् थासय् वनाः चाहिँ अन विहारय् विहारय् गुरुजुपिं दुथाय् वनाः चाहिँ स्यंवा स्यंवा धयाः झीसं धाः वनाः गु मनूत चाहिँ आपत विपद परे जूपिं वयाः इमित स्यनाबिउ नं धाः वल। अले इमि स्यनाबियाः गु चाहिँ स्यनाबिया धयाः चाहिँ जगतयात हित यायेगु ज्या मखु ला। अथे जुयाः चाहिँ वज्राचार्य गुरुजुपिनि मू उद्देश्य धयाः हे सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ उद्धार नापं चाहिँ हितकारी, कल्याणकारी चाहिँ ज्या यायेगु चाहिँ मू उद्देश्य धयाः वः का। थ्व छगू झीगु निंतिं अति हे गौरवया खँ खः। थथे थीथी बहालय् धलं दंकेगु क्रमय् थ्व पटकय् धाःसा च्वभाया कच्छपाल सुवर्णगिरी महाविहारय् थुगु ज्याझ्वः जूगु खः। श्री आनन्दादि लोकेश्वर विराजमान जुयाः बिज्यानाच्वंगु थ्व विहारया प्राङ्गणय् छगू भव्यगु देगः खने दु। अति हे कलात्मक खने दुगु थ्व देगः स्वत जाजुया प्यागोडा शैलीं निर्माण यानातःगु दु। देगलय् काष्ठकला निर्मित कलात्मक झ्याःत छुनातःगु दु। देगःया तल्लापत्तिं तुनासिं फय्कातःगु दुसा फय्गं नं खायातःगु दु। अथे हे न्यापा झ्याःया दथुइ लाक तोलं नं तयातःगु दु। देगःया त्वाथः जःखः सिंह निम्ह नं पलिस्था यानातःगु दु। थन हे देगलय् दुने रक्तवर्णम्ह श्री आनन्दादि लोकेश्वर बिज्यानाच्वंगु दु। वसपोलया कपालय् मतू व किकीपा पुइकातःगु दु। अथे वसपोलया छ्यंफुसय् बुंगः छ्यं दुगु नागं पुइकातःगु पर्वा छगू नं खने दु। थन हे लिक्कसं च्वाम्वः नं खायातःगु खंके फइ। थ्व हे देगःया न्ह्यःने मण्डपा व यज्ञ यायेया निंतिं यज्ञकुण्ड छगू नं तयातःगु दु। देगःया फलय् दलुपात तयातःगु दुसा थन हे पुलां पुलांगु शिलालेखत नं खने दु। थ्व हे प्राङ्गणय् धर्मधातु मण्डल छगू नं निस्वनातःगु दुसा उकी द्यःने वज्र छगू नं तयातःगु दु। थ्व बहाःया अंगलय् छचाःखेरं भक्तजनतय्सं इलय् ब्यलय् छायेहःगु थीथी थलबलत नं तानातःगु दु। बहालय् दुहां वयेवं खवय् महांकाद्यः नं पलिस्था यानातःगु दु। च्वभायात संस्कृतं गन्धावती नं धायेगु याः धइगु खँ स्वयम्भू पुराणय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थन विराजमान आनन्दादि लोकेश्वरयात बौद्ध महायानकथं आदिबुद्ध स्वयम्भू, धर्मकाय अर्थात् विशेष यानाः आदिनाथ भीमकाय रूपय् नं मानय् यानातःगु दु। थुम्ह अवलोकितेश्वरया शक्ति विषयय् थुकथं उल्लेख यानातःगु दु। अवलोकितेश्वरया मिखां चन्द्रमा व सूर्य, कपातं महेश्वर, जँ, ब्रह्म, हृदय, नारायण व वां, वीणाया देवी सरस्वती आदिया सृष्टि यायेत ग्वाहालि याइ धाइ। अथे हे वसपोलया च्वय् स्वयाच्वंगु मिखां कच्छपाल पहाडय् च्वने धकाः धाःगु खः धइगु थुइकाः थन हे विराजमान याकूगु खः धइगु धापू दु। थ्व देगःया चुलिंचुं शिखराकारगु मेगु छगू देगः नं खंके फइ। थ्व देगलय् क्षितिगर्भ बोधिसत्व विराजमान जुयाच्वंगु दु। गुकियात पालि भाषां वीतराग धाइसा संस्कृतं वैतराग धायेगु चलन दु। मणिलिंगेश्वर, गोकर्णेश्वर, कीलेश्वर, कुम्भेश्वर, गर्तेश्वर, फणिकेश्वर, गन्धेश्वर, गन्धेश्वर धकाः चाहिँ न्हय्‌गू वैतरागय् चाहिँ झीसं चाहिँ थन काः वये चलन दु का। न्हय्‌गू वैतरागय् चाहिँ थन काः वये चलन दु। अले थन चाहिँ क्षितिगर्भ धइम्ह बोधिसत्व का। गु चाहिँ थ्व आदिनाथ आनन्दादि लोकेश्वरया न्ह्यःने च्वंगु शैलाकार चाहिँ मखु ला, शिखराकृत चाहिँ आकार व वसपोल चाहिँ दुने बिज्यानाच्वंम्ह पति चाहिँ क्षितिगर्भ बोधिसत्व का। आः थन चाहिँ वीतराग काः वयेबलय् पालि भाषां चाहिँ वीतराग धाइ, झीसं संस्कृत भाषां चाहिँ वैतराग धायेगु चलन दु का। थन चाहिँ न्हय्‌गू वैतराग काः वयेबलय् थन क्षितिगर्भ बोधिसत्व धकाः थन झीसं व्रत याः वयेमाः। नापं थुगु तारा व्रत क्वचाय्‌काः वज्राचार्य पुजाविधि अध्ययन समितिया ग्वसालय् यलया 18 बा बहालय् बहाः पुजा थ्यंतुं हे तारा पुजा वनेगु नं उद्देश्य दुगु वय्‌कः गुरुजुं धयादिल। वज्राचार्य पुजाविधि अध्ययन समितिपाखें थ्व बिहारय् बिहारय् चाहिँ वनाः चाहिँ तारा व्रत यानाच्वनागु लगभग चाहिँ क्वचायेत्यंगु दु का। हला, क्वचायेत्यंगु दु। आः थन वयाः चाहिँ झीसं स्वकः, आः थन चाहिँ च्वबाः जुल, मेगु स्वथाय् जक धलं दनेगु दनि। थ्वयां लिपा चाहिँ झीसं चाहिँ थ्व तारा व्रत याये सिधय्‌काः आः थन वज्राचार्य गुरुजुपिनि कार्य समिति चाहिँ मनसुबा कथं का। हला, आः समिति पारित ला मजूनि, तर यायेगु धइगु उद्देश्य दु, व छु यायेगु धइगु धाःबलय् चाहिँ तारा चाहिँ बहालय् बहालय् चाहिँ तारा पुजा नं वनेगु। थ्व व्रत दनि सिधय्‌काः झीसं गथे चाहिँ बहाः पुजा धकाः चाहिँ बहालय् बहालय् चाहिँ झीसं भगवान द्यः काः वनीगु, मखु ला, अज्याःगु जक स्यू, करुणामय पुजा धकाः करुणामय काः वनीगु जक स्यू। व थें नं थौं आः थ्व तारा व्रत क्वचाय्‌काः अन चाहिँ झीसं चाहिँ दकलय् लिपा चाहिँ तारा पुजा धकाः चाहिँ बहालय् बहालय् चाहिँ तारा द्यः नं कायेगु, अन चाहिँ बहाः द्यः नं कायेगु। थ्व किसिमं चाहिँ बहाः पुजा थें तुं चाहिँ यायेत्यनागु दु। नापं वय्‌कलं थुगु व्रत यानागु फलं जगत हितया कामना नं यानादीगु खः। नाप नापं चाहिँ थ्व तारा व्रतया चाहिँ गु पुण्य झीथाय् देशय् जक मखु ला, पिने ब्रह्माण्डय् धायेमाल का, विश्वय् चाहिँ सकभनं गुलिं चाहिँ थुगुलिं ला अनेक भयत वइच्वंगु दु। गुलिं चाहिँ रोगया भय, गुलिं चाहिँ मखु ला जल भय धया चाहिँ, लःया भय, गुलिं चाहिँ मिया भय, अनेक न्ह्यागु भय दःसां नं चाहिँ थ्व व्रत यानागु पुण्यद्वारा चाहिँ थ्व भय मदया वनेमा, जगत हित जुइमा, जगत कल्याण जुइमा धया चाहिँ जिं आशिका याना कामना यानाच्वना। छिसं स्वयादिल वज्रयान बुद्ध धर्मय् बोधिसत्व, मातृका देवी व ज्ञानसत्व देवी कथं मानय् यानातःम्ह आर्यताराया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्‌सिया 2 ता इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्‌सिया 10 ता इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाये त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।